तो हर जुदाई हम कैसे तो हर जुदाई हम कैसे तोड़ दी हुई दिल हमार शादी दूसरा तेरा शादी दूसरा तेरा। सबके प्रणाम बा। हम आप लोग के भाई बेटा दोस्त सिंगर जीजी तिवारी जी का हाल बा आप लोग के। जे भी देखा था एक शेयर आप लोग जरूर करम जा। आवाज़ हमर जाता जरूर बताइम जा आप लोग। सबके स्वागत बा सब भोजपुरिया श्रोतागण लोग के। कैसन बानी जा जात बाड़ू छोड़ी। एक शेर आप लोग जरूर करी जा। ही डोलिया में लोरावा गिरह ताटे लोरावा गिरह ताटे झर झर अखिया से लोरावा गिरह ताटे झर झर अखिया से। आप लोग के प्यार और आशीर्वाद के बदौलत ये गाना के व्यू 2 लाख पार हो गई बाटे। कभी सोचले ना रही क्या कि 2 लाख हमरा खातिर 2 मिलियन के बरोबर बाटे। बस ऐसे ही प्यार आशीर्वाद अपन भाई पे बनैले रहम जा। हम आप लोग के भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी सबके स्वागत बा एक बार फिर से। जय भोजपुरी। अभी सिंह यादव जी कैसे हैं भैया जी? सब बढ़िया। अभी जी अपन बताइए आप कैसन बानी? याद आई तोहार दिन रातिया बाबू सोना कहल कहिल फोनवा पे बतिया। बिट्टू कुमार सिंह जी ब्यूटीफुल दिल से धन्यवाद। कैसन बानी? कहाँ से हमारा के देखा तानी? एक शेर आप लोग जरूर करम जा। आप लोग के बीच में आइल बानी आप लोग के धन्यवाद शुक्रिया अदा करे कि आप लोग इतना प्यार आशीर्वाद देनी जा। हमारा 3 गो सैड सॉन्ग जौन की एगो लोरवा गिरत ताटे अखिया से हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जो ऑफिशियल पर रिलीज हुई बा जौन की 2 लाख क्रॉस कर गिल बा। ये हमरा खातिर 2 मिलियन के बरोबर बाटे। और एगो सैड सॉन्ग जौन की फिलहाल में ही आई रहे कौना गलती के साजा जौन की 1 लाख क्रॉस कर गिल बा। और एगो सबसे पहिल का हमार सैड सॉन्ग रहे जौन की पहिल का सुपर हिट हमार सैड सॉन्ग रहे। तो वो गाना भी जौन हमार बाटे आप लोग के बीच में आई रहे सबसे पहले। और वो गाना ओकर ऑडियो वीडियो दोनों 1-1 लाख क्रॉस हो गई बा और 2 लाख दोनों व्यू हो गई बा। एक खातिर दिल से आप लोग के धन्यवाद बा। क्या कि 2 लाख ना हो भैया ये 2 मिलियन के बरोबर बाटे हमरा खातिर। एगो नया सिंगर खातिर 2 लाख बहुत बड़ होला भैया। 2000 भी अगर व्यू मिल जाला तो बहुत खुशी के बात होला एगो नया सिंगर के। तो आप लोग के बहुत बहुत आभार और शुक्रिया अदा करे खातिर ही BFC न्यूज़ पेज के माध्यम से आप लोग के बीच में लाइव आइल बानी। हमार नाम है जीजी तिवारी जी। जे हमके नइखे भी पहचाना सब कोई के प्रणाम करतानी। बस अतने नाता बा हम भी एगो भोजपुरिया समाज के बेटा हई। आप लोग के भाई अपन दोस्त हैं जौन भी मानम जा। कैसन मानी जा कहाँ से हमरा के आप लोग देखत हैं जा जरूर एक बार अपन नाम और जगह के नाम बताई जा। हम आपके भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी। कैसन मानी जा एगो शेयर जरूर कर देम जा अपना आईडी से। और हमारा आईडी ऊपर बाटे जीजी तिवारी जी ऑफिशियल के सब्सक्राइब कर लेम जा। देखिए गाना सुनी जा आप लोग। आवाज़ जाता आप लोग के। सोना कहल कहिल फोनवा पे बतिया। बिट्टू कुमार सिंह जी दिल से धन्यवाद भाई बड़ा अच्छा लगा था। सबके प्रणाम बिट्टू जी। सबके स्वागत बा बहुत अच्छा लगा था। 51 गो लोग देखा था शेयर करी जा। बहुत ही हमारे प्यारे मित्र और हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के एकदम ज़बरदस्त पत्रकार जनार्दन शर्मा जी जो कि पीपल बायोग्राफी न्यूज़ चैनल के ऑनर हवन। स्वागत बा सर। कैसन बानी? कैसे हो आप? और हमारे छोट भाई जितेश राज बहुत ही बेहतर सिंगर भी जुड़ल बड़े। स्वागत बा भाई। का हाल बा? अभी कुमार सासाराम रोहतास है दिल खुश हो गई सासाराम से आप हमके देख रहा बने अभी जी। बबलू राज जी गया। जय हो बबलू राज जी। स्वागत बा। कैसन बानी? हम आपके भाई जीजी तिवारी जी। चंदन चौधरी 4 घाट। अरे भाई हमरा गांव से का हाल बा? ठीक बड़ा चंदन। और ये हमार दूसरका गाना हो कौना गलती के साजा जौन की 1 लाख व्यू क्रॉस हो गई बा। तीह के दिहले बाड़ू हमके साजा हो। सर बहुत अच्छा आप सुनाओ। बढ़िया जनार्दन जी मज़ा आ गया आपसे। आप हमें देख रहे हैं
बहुत ही गदगद हो गया। अभी सिंह यादव जी रिएक्शन वीडियो और बड़ा मजा वाला है। दिल से धन्यवाद। जितना कोशिश होला करत रहेला आदमी। कह के कैलू हमसे दागा हो, कहूँ ना गलती के दिहल के बाड़ू हमके साजा हो। राजा हिंदुस्तानी कैसन बानी? बहुत बढ़िया राजा जी, आप बताइए आप कैसन बानी? चंदन जी चंदन चौधरी भाई आपके देख लेनी 4 घाट से भाई, दिल से धन्यवाद। बस ऐसे ही प्यारा आशीर्वाद बनेले रखम जनार्दन जी। साथ साथ एक तो मीडिया की इंडस्ट्री के है जा वगैरह, साथ साथ एक रिश्ता भी बांटे भाई दोस्त के। बस आप लोग के कमेंट से हिम्मत मिलता है और के कहे कितना लोग देखा तो अब के क्या कहता वो तो नहीं सोचे जाते, लेकिन आप लोग ही जौन बोलम जा वो पता चलेला के तारीफ करता के क्या कहता। राजा हिंदुस्तानी कैसन बानी? बहुत बढ़िया, अपन बताएं। गताटे तुहसे बिछड़ के हद पाल रोवा तानी तोहके याद करके। ये सब पुरान हमारे गाना रहन सन, नया बहुत जल्दी आप लोग के बीच में धमाका हुई। हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जी ऑफिशियल के सब्सक्राइब जरूर करम जा। काहे के लॉकडाउन के कारण आदमी सेफ्टी थोड़ा कैल है, घर से बड़ी ना निकलल है। पूरे 1 महीना 1.5 महीना 2 महीना से दिल्ली में आदमी रहेला। ऐसे आप लोग के प्यार आशीर्वाद थोड़ा नया गाना ना मिल पाई रहा, लेकिन हमारे पुरान ही गाना के जो पहले रिलीज बारे से ओकरा प्यार आशीर्वाद इतना आप लोग देते हैं जा कि दिल गदगद हो गई बा। और हमारे सबसे पहल का सैड सॉन्ग रहे भैया धोखा, जौन के ऑडियो और वीडियो दोनों 1-1 लाख क्रॉस हो गई बा और दोनों के मिला के 2 लाख होइल बा। दिल गदगद हो गई बा आप लोग के प्यार आशीर्वाद देख के। कैसन बानी जा? कहाँ से आप लोग देखते हैं? एक बार फिर से बताई जा हमरा के। 1-2 भैया बतैले। हाँ, हिमांशु कुमार जी आप कहाँ से? भाई जी हम दिल्ली से बानी, दिल्ली में रहे नहीं लेकिन हम आरा के रहे वाला हैं। आप लोग के भाई बेटा, आपके भोजपुरिया समाज के एगो सदस्य जीजी तिवारी नाम हो। हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करम जा, देखम जा तो पता चल जी आपके। बाबा और वॉइस बहुत मस्त बात, दिल से आए है। आपकी तारीफ जानते नु कितना कीमती बाटे हमारा खातिर। ऐसे प्यार आशीर्वाद बनेले रखम, ये उम्मीद बा। अभी सिंह जी कि चाहनी गोरी हम जान से भी ज़्यादा हो, ये बहुत ही फेवरेट हमारा सैड सॉन्ग है, पहल का हमारा सुपर हिट गाना। रहू जे वादा बदली नहीं इरादा, तोहरा के चाहनी गोरी हम जान से भी ज़्यादा, तब हमरा के गोरी तुरू ला दिहलू, तब हमरा के गोरी तुरू ला दिहलू, शादी दोसरा के संगे तू रचा लिहलू, शादी दोसरा के संगे तू रचा लिहलू। पहिलका हमार सैड सॉन्ग जेकर आज भी कमेंट पढ़े नहीं ये गाना के नू तो मन गदगदा जाला। बहुत प्यार आशीर्वाद आप लोग के मिला रहे। और ये गाना के वीडियो ऑडियो 1 लाख चल गई रहे लेकिन वीडियो ना गए रहे, वो 1 लाख हो गई बा। तो हमारा खातिर जानते हैं 1 लाख ना, आप लोग के 1 करोड़ के बरोबर बाटे ही। बस ऐसे ही प्यार आशीर्वाद बनेले रह जा। हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जी ऑफिशियल के जरूर सब्सक्राइब करम जा यूट्यूब पे, वही पर हमारा सब गाना आवत रहेला। राजा हिंदुस्तानी जी मुजफ्फरपुर से आया है, मजा आ गई। का हाल बा? सब बढ़िया बानू? बड़ा अच्छा लगा। तो मुजफ्फर से समझ तब काहे के गईलू संगे हमरा घात हो। और बताई जा कहाँ से देखा था जा आप लोग? बड़ा अच्छा लगा था आप लोग से मिल के। कोशिश करम तो हर महीना में एक बार लाइव आवत रहे आपके। हाँ कब उड़ब न साथ हो, तब काहे के गईलू संगे हमरा घात हो। हम खुनाबे के मेहंदी तू बना लिहलू, हमरा खुनाबे के मेहंदी तू बना लिहलू, शादी दोसरा के संगे तू रचा लिहलू। और देखिए हमारे छोट भाई बहुत लोग, जितेंद्र जी, विनोद पांडे जी, हरियाणा विनोद जी, जय हो। बात कर लिए जब आप लोग से बात ही तो करे आइल बने। और एगो भाई हमारे छोट भाई के मैसेज आई रहे, हम देखनी। हाँ
हाँ के नाम है जितेंद्र कुमार जी, राजा हिंदुस्तानी सिंगर सुरेंद्र सुपरफास्ट भाई के प्यार आशीर्वाद देम जा, बहुत अच्छा सिंगर हो ना, छोट भाई हवन। थैंक यू भाई। और दया शंकर ओझा जियो से लव यू। दया शंकर जी आप ही हैं जी, हम सोच रहा बानी क्या आपके डीपी लौकत नहीं खे, अगर आप हैं तो प्रणाम बाटे, का हाल बा, कैसन बानी, सब बढ़िया बा। खूब आगे आप भी बढ़ी, खूब मेहनत करी, लागल रही, अच्छा लागेला देख के, और बहुत मतलब मजा आवेला कि आप एगो अपना क्षेत्र से आदमी बाटे विकास आदमी कर रहा बा तो मजा आवेला, बहुत अच्छा लगा था। कैसन बानी, सब बढ़िया बानू। मुजफ्फरपुर से राजा, जय हो चंदन चौधरी, का कहत रहा भाई, जमर गांव के शेर तिवारी जी, जमर गांव के भैया समझ में ना आई, खाली और लिख देता। अच्छा हमारे गांव लिखल बड़ा चंदन भाई, अच्छा हम ना हम तरनमा से नहीं, अच्छा हमारे गांव के शेर तिवारी जी, लव यू भाई। बस प्यार आशीर्वाद दिया लोग, तहनी लोग पे आशा बाटे, क्या एक हक बाटे, हक से कहता नहीं कि गाना जितना ही शेयर और करिए लोग। और आप जे भी भाई बहन जा ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब करम जा, आप लोग के बीच में सही है, इस पेज के माध्यम से सिर्फ हम ही ना, हमारा बाद और भी कई बड़े बड़े सिंगर आप लोग के बीच में, नया नया सिंगर जे बा लोग हमारा सर्कल में बा लोग, कोशिश बा इंटरव्यू आप लोग के बीच में लाइव इंस्टाग्राम पे आजकल कंटिन्यू आइए रहल बाटे। इंस्टाग्राम BFC पेज के आप लोग सब्सक्राइब कर लेम जाओ, ओपन नया नया बड़े बड़े कुछ सिंगर के अभी आनंद पांडे जी के, समर सिंह के कोरियोग्राफर जे बाड़े, संदीप सिंह जी के भी इंटरव्यू भइल हाटे, हमारे छोट भाई अनिकेत तिवारी ले हाटे, और बाटे के जे कि परदेसिया, मोहब्बत अब बेचाजा जैसन बड़े बड़े गाना के डायरेक्टर कैले रहन, विभांशु तिवारी जी के इंटरव्यू भइला, तो आप लोग देखे के मिली। ए पे भी बड़े बड़े सिंगर और बहुत सारा भाई वालों आप लोग के प्यार आशीर्वाद लेवे खातिर आई लोग। दया शंकर भाई लिखा तरह ऐसे ही आगे बढ़ो, वेरी नाइस है, मजा आ गया आपके कमेंट पढ़ के। बस उम्मीद बा ऐसे प्यार सपोर्ट बनेले रह जाओ, अब मिल के अपना जवार के नाम हिट कराओ जाओ गाँव के और अपन पूरे भोजपुरिया समाज के। जितेश यादव जी कहते रहे, जितेश कभी मिलल जाओ, मजा आवेला, अच्छा लागेला। शायद आज कभी ठीक बा, लॉकडाउन खुला तो हम खुद आपके पास कॉल करम, आई दिल्ली घुमाई आपके, कलकत्ता भी आप रहनी तो हमनियों को मन करेला, गाँव आवल जाओ तो कभी मिलल जाओ। का नाम है, पंकज कुमार जी हेलो। अभी सिंह जी थोड़ा एगो और सॉन्ग सुना देती बाबा, हेली दूसर का जौन कि हमारा अभी अगर वीडियो काफ़ी मस्त रहे, वीडियो के अगर भैया लोग बहुत ज़्यादा तारीफ के लिए, बहुत मस्त वीडियो बनल बा। अभी बैक टू बैक आप लोग के बीच में धमाका आ रहा बा, लॉकडाउन के कारण हम करें क्या, लोग महामारी में बढ़ रहा बा, का में गाना गावल जाओ, सबसे बड़ जिंदा रहल, सबसे बड़ सफलता रहेगा लॉकडाउन में। अब आई आप लोग के बीच में गाना, शिल्पी राज के साथ बहुत सारा गाना आई। कि साजा हो कौन गलती के हमके दिहले बाडू साजा, कुछ आवेला ना भैया, बस शौक है और कौनो शौक नहीं के, बस वो गायकी शौक है। हमके दागा हो शादी तो सदा के काके कैलू, हमके दागा हो कौन गलती के हमके दिहले बाडू साजा हो। दया शंकर ओझा जी के कमेंट बा, ऐसे ही आगे बढ़ो, वेरी नाइस, दिल से धन्यवाद। क्या कहते हैं, हर गाना में ऐसे ही गाइए, शान हुआ, दिल से धन्यवाद, दिल से, बस आप मेहनत करत रही मतलब बस, और आपसे विश्वास भी बा, हक भी बाटे, जरूर प्यार आशीर्वाद देम, जितना होता था सपोर्ट करम भाई खातिर। माता रानी आप पे ऐसी कृपया बनाए रहे, दिल से धन्यवाद अभी सिंह जी, माता रानी जय हो सब कोई के। एक भाई आए बड़े नरेंद्र दत्त जी, मैं भी चाहता हूँ भोजपुरी खुशी इंसान है, यहाँ दूसरे के बदनाम ना, बिल्कुल ना भैया, एक ही शब्द कहम कि बात कोनो भी मामला विवाद के जतने बात कल जाला वो उतने बढ़ेला, एक ही स्टाइल है हमारा। आज भी हमने के फिल्म इंडस्ट्री में देखल जाओ तो अमिताभ बच्चन जी के नाम आवेला, कतनो विवाद होला, कतनो उनका पर लोग कीचड़ उछाड़ेला, लेकिन एक शब्द बोले ना आवेले, काहे कि बोलला पे और विवाद बढ़ेला, काहे कि सामने वाला अगर आप पे कुछ आरोप लगा रहल बा, कुछ बोल रहल बा, तो ओकर मकसदे बा कि आप बोली। हमने के शास्त्र भी सिखा रहल बा, पहले के लोग के भी का नाम बा, महान लोग के, कि सिर्फ इग्नोर ही एक तरीका बा जौना से वो सामने वाला खुद ही चुप हो जाई। तो इग्नोर हम इतने जाने नहीं कि बस इग्नोर कर जाओ, मेहनत काम करके कुछ हासिल कर जाओ, ओकर खुशी एगो अपनों में भी अच्छा लगेला, दूसरे के दिखावे में भी मजा आवेला। बस प्यार आशीर्वाद बनेला और कुछ ना कम। हमने के पूरे भोजपुरी इंडस्ट्री बस इस शायद देखिए मतलब कुछ होला जैसे लड़ाई झगड़ा हो रहा बा, तो कुछ ना कुछ बदलाव हो, ऐसे भोजपुरी इंडस्ट्री में कुछ इफेक्ट पड़ी और कुछ नया हो। हेलो गाना हमार 1 लाख भइल बा, एकरा खातिर दिल से धन्यवाद। यही भांति हम लाइव भइनी यहाँ के हमारे
3 गो ना 4 गो एगो हमार लोकगीत भी बाटे ओठ बारसीला, बहुत पहले का ऑडियो गईले रही, एक वीडियो अभी तक देखे आई, लेकिन एगो वीडियो आप लोग के बीच में बहुत जल्दी आई, उहो 1 लाख व्यू हो गई बात। हमार 4 गो गाना जौन की काफ़ी मतलब हमरा खातिर तो भैया जानते हैं जहाँ 2000 3000 10,000 व्यू मिलेला, वही अगर एगो नया सिंगर खातिर 1 लाख 2 लाख व्यू मतलब मिलियन के बरोबर होला। बस अतने हमरा बहुत खुशी बा, एक खातिर आप लोग के दिल से बहुत बहुत धन्यवाद। कितना काबिल हमरा के समझ नहीं जा, कुछ आवेला ना भैया, बस शौक है, कोशिश करे नहीं, रोज़ सीखे के, रोज़ गावे के और रोज़ कुछ अच्छा करे के बस। हाँ जरूर अश्लील मुक्त भी आप लोग के गाना आप लोग के बीच में आई, कभी कोशिश नहीं की कैले, ठीक बा भैया, कहे कि सिंगर कभी ना चाहेला कि अश्लील गावे, लेकिन आप लोग अच्छा सुनम जा, अच्छा चीज़ के प्यार देम जा, तो जे चाहतो हुई वो मजबूरी अच्छा गाई। और आप लोग के का विचार बा जरूर पूछ सकते हैं जा, अगर कोनो सवाल आप लोग पूछल चाहते हैं जा, कहाँ से देखते हैं जा, ये जरूर बताएं जा। और आप लोग से हम अब विदा भी लेम, बड़ा मज़ा आइला इतना दिन बाद कह के, फिर आप लोग से हर महीना में कोशिश करम चाहे गाना आई तो आप लोग से जुड़त रहम, बड़ा मज़ा होता। टिंकू कुमार जी हेलो, कैसन बानी? बहुत भाई लोग के मैं भी चाहता हूँ, जय हो जय हो। तो हर दहा हो तू तरहुदानी हम रही तो हर राजा हो। भैया बोले के पड़ेला, साथ में गावे में गाला के हालत खराब हो जाला। जाहो कौना गलती के दिहल बाड़ू हमके जाहो। हमार 3 गो सैड सॉन्ग जौन की आप लोग बहुत प्यारा आशीर्वाद मिलल बा, एक और बजा लिए जो एक बाद आप लोग से विदा ले हम, जौन की कौना गलती के लोरवा गिरत ताटे अखिया से हमार गाना रहे, जौन की रानी एक्ट्रेस के साथे बाटे। आप लोग बस प्यार आशीर्वाद अपन देम जा, हमार जीजी तिवारी जी ऑफिशियल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके कोई भी गाना बाटे। कैसे सहाई जुदाई अब कैसे सहाई, तोड़ दिहलू दिल हमार शादी दूसरा से रचा। लिंक काम नहीं करत, जे भी देख रहा बा एक बार आप लोग जरूर बताई जा, अपना भाई के, अपना बेटा के, अपना दोस्त के कहाँ से आप लोग देखत हैं इंजाम के। अच्छा लगा था आप लोग से बात करके। जितेंद्र यादव जी, जितेंद्र कुमार यादव जी हेलो भाई, हेलो जितेंद्र जी, क्या हाल बा? प्रणाम, जय भोजपुरी। कहाँ से देखा था नहीं हमके? ई गाना हमार जौन बा 2 लाख भइल बाटे, रानी एक्ट्रेस के साथे बाटे, हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जी ऑफिशियल पे। एक गुड़िया जात बाड़ू छोड़ी चढ़ी डोलिया में, एक गुड़िया जात बाड़ू छोड़ी चढ़ी डोलिया में, लोरावा गिरह ताटे लोरावा गिरह ताटे झर झर आँखिया से। बबलू चाचा नमस्कार, का हाल बा? जय हो, सब बढ़िया बानी नु? स्वागत बाप के, बड़ा अच्छा लगा था कि आप हमारा लाइव देखा था। नहीं गाँव गईनी है कि ना? ये हमारे जौन गाना बा ऑफिशियल चैनल पे रिलीज बाटे, हमारा ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब करी जा, सपोर्ट करी जा, प्यार आशीर्वाद बनेले रखी जा। आप लोग के प्यार के बदौलत देर आई लेकिन दुरुस्त आई। कई गाना जौन की कभी सपना रहे हमार पूरा भइल, 2 लाख 1 लाख हमरा खातिर तो 2-3 मिलियन के बराबर बा। याद आई तोहारो ये दिन रातिया, बाबू सोना कहल कईल होना बापे बतिया। का लाइन बाटे जितेंद्र यादव जी कोचस से आए है, मजा आ गई। और बताई का हालचाल बाप के कोचस के? सब बढ़िया मानो। जितेश राज जी मुंबई से, जी हमारे छोट भाई जितेश राज बहुत बेहतर सिंगर, इनकर कई गाना बाटे भोजपुरी वर्ल्ड कंपनी से रिलीज हुई, आप लोग देखम जा। कहल होना बापे बतिया जा दिहलू तू कवन गलतिया के, साजा दिहलू तू कवन गलतिया के, लोरावा गिरह ताटे। सब बढ़िया बा, सब बढ़िया बा। अपन बताई बबलू चाचा। बस अब आप लोग से विदाई लेम, काहे के और कुछ नेक्स्ट काम बा,
बस प्यार आशीर्वाद ऐसे ही बनैले रहम जा। एक बार फिर से आप लोग बता दिहल चाहतनी हम आप लोग के भाई बेटा दोस्त दूसरा बार शायद ये पेज से हम लाइव आ रहा बानी, लेकिन अब कोशिश करम क्या कि आप तो जानते रहे दुनिया ही सब कोरोना से तबाह रहे तो कंटिन्यूटी ना रहे गाना में लेकिन अब हमार नया नया गाना आ रहा बाटे। ई तो जौन पुराना गाना रहन स जौन कि 3 गो सैड सॉन्ग हमार जौन के एगो 2 लाख गईल बाटे, अखिया लोरवा गिरत आटे अखिया से। प्यार आशीर्वाद आप लोग के बदौलत तनी समय लागल, लेकिन ना कहल जाला कि सब्र के फल मीठा होला, उहे हाल बाटे। इंतजार कैनी, अच्छा अच्छा गाना गैनी, अश्लील मुक्त गाना कैनी, जितना कोशिश रहल कि पर्दा फाटे ना, पर्दा के अंदर ही रह के गैनी। लेकिन आप जानते हैं कि छोट सिंगर पे बड़ा प्रेशर होला कंपनी के और राइटर के। जब आप बड़ा राइटर और बड़ा कंपनी के बीच में जानी तो जब कंपनी और राइटर दबाव बहुत आवेला एक छोट सिंगर के कि आप फई गई तब ही हिट होखम, तो आदमी चाह के भी अपन सिद्धांत और अपन विचार ना रख पावेला। लेकिन अब आप लोग इतना प्यार आशीर्वाद और इतना नया नया विचार ला रहा बन जा, भोजपुरिया समाज में क्रांति कैले बन जा, बड़ा अच्छा लगी, बहुत अच्छा लगे। आदमी खुद ही हमने कोशिश करला कि रोमांटिक अच्छा अच्छा गाना गावे, एक शब्द भी ओकर खटकित ना, चाहे अकेले में सुने आदमी चाहे पूरा परिवार के साथे सुने। अश्लील गाना जौन है ना अकेलहू में सुने में बुरा लगेला और परिवार के सामने तो हमरा लगा था कि हमनी के 10 साल हो गए जो कभी अपना मम्मी पापा के साथे या घर परिवार के साथे बैठ के भोजपुरी फिल्म या भोजपुरी गाना आदमी सुनले होके। दशक हो गए भैया, बचपने में आदमी बंधन टूटे ना, सिंदूरदान, साजन चले ससुराल, कुछ ऐसा फिल्म रहन से जौन फैमिली के साथ देख लेते रहे आदमी। और कहल जाओ तो बच्चों आदमी रहे उतना जितना बुझातो ना रहे, लेकिन वो सब फिल्म रही से जौन एक बार ना 10 बार देखे के भी मन करत रहे, अच्छा अच्छा गाना भी आवत रहे। लेकिन आजकल के माहौल, लेकिन आप लोग विरोध करत हैं जा, आप लोग के साथ हमू खड़ा बानी। अश्लील मुक्त भोजपुरी के बनावे के बा, अच्छा अच्छा गाना गावे के बा और अच्छा अच्छा सिंगर के और अच्छा अच्छा गाना के आप लोग सुनम जा, तब ही अच्छा सिंगर जाए दिन अच्छा सिंगर बाजे लगी हन, अच्छा गाना बाजे लगी, अपने आप अश्लीलता हट जाई। आप लोग के बस बदले बा, आप लोग भगवान कहेला लोग सब स्टार लोग, वैसे ही सच में आप लोग भगवान बानी जा। काहे कि भगवान तो सब कुछ दिले बाड़े, हाथ पैर माता पिता धरती पर जन्मैले बाड़े उनकर बाटे, लेकिन ओकरा बाद एगो जिंदगी देहल जाला तो पब्लिक ही एगो स्टार के जिंदगी देवेले कि कैसन ओकरा जिंदगी मिल रहा बाटे। जयप्रकाश तिवारी एकदम पर्दे में रह के भाई, बिल्कुल बिल्कुल भैया देखी गाना कई टाइप के होला, लेकिन ओकरा में पर्दे में देखी आप देखम तो यूट्यूब पे भी बा कि जौन कुछ गाना होला जौन एडल्ट होला तो ओकरा पे भोजपुरी कंपनी लोग 18+ वाला जौन यूट्यूब के आवेला ऑप्शन वो भी ऑन ना करेला लोग। तो कहीं ना कहीं एकरा खातिर बेल एगो हम शब्द कहे नहीं, बहुत सारा विचार वीडियो दिल बनी कि बेल लगाम घोड़ा बाटे भोजपुरी इंडस्ट्री, सेंसर बोर्ड जरूर होके चाहिए। और आप जिसन अच्छा सुने वाला जाए दिन दर्शक के संख्या ज़्यादा हो जाए, अपने आप भोजपुरी सुधर जाए। हेलो हेलो, जयप्रकाश जय हो सबके प्रणाम बाटे, स्वागत बा फिर से। के का सब बढ़िया तो सब कोई के प्रणाम, बस आशीर्वाद प्यार देते रह जा। हमारे ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब करी जा, जीजी तिवारी जो ऑफिशियल के। फिर मिलत है नहीं हो सकता कि 1-2 दिन में आप लोगों के बीच में इंस्टाग्राम पे भी हम लाइव आ सकी इंटरव्यू के माध्यम से। तो चलिए आशीर्वाद देते रह जा, जय भोजपुरी, एकता बना के राखी जा।